हेडलाइंस सां ॾिठूं अहम ख़बर मां कढियूं। कराची जे DIG ट्रैफ़िक पुलिस मक़सूद मेमण ईद ॾिहाड़नि ते वधंदड़ रोड हादसनि खे ॾिसंदे सख़्त हुक्म जारी करे छॾिया आहिनि। DIG ट्रैफ़िक ईद जे मौक़े ते पंहिंजे ख़ुशियुनि खे बरक़रार रखंदे ट्रैफ़िक क़ानून जी पासदारी कई वञे। संदसि चवणु आहे त ट्रैफ़िक क़ानून जो एहतराम कंदड़ तेज़ रफ़्तारीअ खां एहतियात कयो वञे। ट्रैफ़िक पुलिस अहलकार ऐं ऑफिसर ग़फ़लत कंदड़ ड्राइवरनि ख़िलाफ़ सख़्त कार्रवाई कनि। हुन हिदायतूं जारी कंदे चयो आहे त कलम 279 तहत ट्रैफ़िक क़ानून जी भञकड़ी कंदड़नि ख़िलाफ़ एक्शन वरितो वञे। आगाह कयूं पिया। कराची जे IG ट्रैफ़िक पुलिस मक़सूद मेमण ईद ॾिहाड़नि ते वधंदड़ रोड हादसनि खे ॾिसंदे सख़्त हुक्म जारी करे छॾिया आहिनि। आगाह कयूं पिया। DIG ट्रैफ़िक ईद जे मौक़े ते पंहिंजे ख़ुशियुनि खे बरक़रार रखण जी ताक़ीद कई आहे। संदसि चवणु आहे त ट्रैफ़िक क़ानून जी पासदारी कई वञे। ट्रैफ़िक क़ानून जो एहतराम कंदे तेज़ रफ़्तारीअ खां एहतियात कयो वञे। ट्रैफ़िक पुलिस अहलकार ऐं ऑफिसर ग़फ़लत कंदड़ ड्राइवरनि ख़िलाफ़ सख़्त कार्रवाई कनि। हुन हिदायत जारी कंदे चयो आहे त ट्रैफ़िक कलम 279 तहत ट्रैफ़िक क़ानून जी भञकड़ी कंदड़नि ख़िलाफ़ एक्शन वरितो वञे। आगाह कयूं पिया। कराची जे DIG ट्रैफ़िक पुलिस मक़सूद मेमण ईद ॾिहाड़नि ते वधंदड़ रोड हादसनि खे ॾिसंदे सख़्त हुक्म जारी करे छॾिया आहिनि। इन हवाले सां कराची खां धरती TV न्यूज़ जो रिपोर्टर अब्दुल्ला सोलंकी लाइन ते मौजूदु आहे। जी अब्दुल्ला, ॿिया कहिड़ा तफ़सील आहिनि? जी बिल्कुलु। DIG ट्रैफ़िक पुलिस मक़सूद मेमण पारां ईद ॾियारनि ते वधंदड़ रोड हादसनि खे ॾिसंदे सख़्त हुकुम जारी कया आहिनि। जॾहिं त DIG मक़सूद मेमण चयो आहे त ईद जे मौक़े ते पंहिंजी ख़ुशियुनि खे बरक़रार रखंदे ट्रैफ़िक क़ानून जी पासदारी कई वञे। जॾहिं त ट्रैफ़िक क़ानून जो एहतराम कंदे तेज़ रफ़्तारी खां एहतियात कयो वञे। DIG मक़सूद मेमण इहो पिणु चयो आहे त ट्रैफ़िक पुलिस एहलकार ऐं ऑफिसर ग़फ़लत ऐं लापरवाही कंदड़ ड्राइवरनि ख़िलाफ़ सख़्त कार्रवाई कनि। उन सां गॾु कलम 279 तहत ट्रैफ़िक क़ानून जी भञकड़ी कंदड़नि ख़िलाफ़ सख़्त एक्शन वरितो वञे। जंहिं ते DIG मक़सूद मेमण इहो पिणु चयो आहे त मोटरसाइकिल ऐं कार रेसिंग समेत लापरवाही करण सां ईद जे ॿिनि ॾींहंनि में 7 इंसानी जानियूं ज़ाया थियूं आहिनि। जंहिं 39 ज़ख़्मी थी चुका आहिनि। जंहिं हलंदड़ साल जे अप्रैल ताईं 60 ॼणा जेको आहे सो रोड हादसनि जो शिकार थिया आहिनि। जंहिं हुन सां गॾोगॾु केतिरा ई माण्हू ज़ख़्मी थिया आहिनि। जंहिं सॼे हिन उमिरि लाइ माज़ूर बणिजी वञनि था पिया। तंहिं करे जेको आहे ट्रैफ़िक में जेको कानून आहे उन जी पासदारी कई वञे। जॾहिं त DIG इहो पिणु चयो आहे त शहरनि खे अपील था कयूं त मोटरसाइकिल ऐं कार रेसिंग खां पासो कनि। ॿी सूरत में रेसिंग कंदड़ नौजवाननि ख़िलाफ़ सख़्त कार्रवाई कई वेंदी। जी ठीकु आहे अब्दुल्ला, वॾी महिरबानी तफ़सीलनि जे लाइ। 7 इंसानी ज़ाया थियण ते ऐं 39 माण्हू ज़ख़्मी थियण ते DIG ट्रैफ़िक जेका आहे इहा हिदायत कई आहे त ट्रैफ़िक पुलिस मक़सूद मेमण जो चवणु आहे त वधंदड़ रोड हादसनि जे करे सख़्त हुकुम जारी कया विया आहिनि।